विचार छ जो। हाव ना। हम खेतारी गळिया मारे वा, ज्यादा एक गळे नी हम ना। बोल सेवालाल महाराज की। बोल आदिशक्ती महान की। हा। कसं होणार बी मुंडो दिकाणो काही। हम दोई खासो भाई छा। वा रे वा। और हेटेरो भाई कचा। हम करेक्ट एकच बापेर आणि एकच मायेर छा। वा रे वा। करेक्ट छा, एकच मायेर, एकच बापेर, करेक्ट वात छा, केरो जगवाडी, तू केरो छी काय तो दीदी वाया कर मेलो डोकरा के। काय बाप या। म परेशान वेगो हनु काय। आणि अबे महाराज भजन 800 रुपये माई बोलो। हाव नी। सेवालालेर लडी, जतरा लोकुंचा मत केव। सेवा भाया, सेवा भायारो बाप भीमा नाईक, भीमा नाईकेरो बाप रामजी नाईक, रामजी नाईकेरो बाप दुधा नाईक, दुधा नाईकेरो बाप घासू नाईक, घासू नाईकेरो बाप हीरा नाईक, हीरा नाईकेरो बाप काळू नाईक, काळू नाईकेरो बाप राम नाईक, राम नाईकेरो बाप राजा अजमली। काय खर्चाला बडीच को। तोन कतेती चाय? काय राजा अजमलीती चाय, काय रामजी नायकेती चाय, काय सेवा भायेती चाय? तू जतेती केची वतेती हम लेला छा। का कतो तू सुरुवात कर। भिया कतेती चाय तमोन? रामजी नायक। हा। करेक्ट, चलो। रामजी नायक। हम वेन कच। हा, नाही, रामजी। तांडो केरो रे, रामाजीरो राय, रामाजीरो राय, रामावतरा गोरा रे। वा, वा, वा रे, वा रे, वा रे, वा रे। तांडो केरो रे, रामजीरो राय। आहो, तांडो केरो रे, रामजीरो रे, रामजीरो रे, रामावत राठोड कुळेरो रे। वा रे वा। तांडो कत र? हाव नी। गड मगरूर तांडो ढाळना। ए रामजी काय घ्याची तांडो बांधना। तांडो केरो रे राम। देवराज शरद जाधव, वो भियावडीती रामजी नाईकेर भजन सामळन 100 रुपयार भेट दिनो। कत तांडो? अरे वा। गड मंगळूर रामजीरो तांडो र। हा। रामजी नाईकेन बेटबेटा कतरा वरस कोनी रे भिया? अरे वा। 12 न 12, 24 वरस बेटबेटा छेनी। रामजी नाईकेर बाई मनक्यार नाम काई? अरे वा। मंगलाबाई विचारो करना। काय केरी रामजी उजोरा, रामो केरो रे राम। काय बाबा? बाई मनक्यार नाम मंगलाबाई। छाती फुटगी छ मार। याडी छाती फुटगी छ मार तो। का? एक घरेर मायर छोरी दोई भाई लेणो कतो काय नानकीस वात छ। तीनी भाई ले मेलेच कस देख नी। एनो दुसरोडी मळी कोनी एनो क। ए, मळी ती रे। हा, देखो। पण वो काई के दुसरेर का खरामा। वा रे वा। हम दोई भाई तो वो भी दोई भेने रे। तो सेती मोट पापी छ जो ई वात। ए। मारे भी खाणो, धन मोटो रे खाणो। दुसरेर बेटी भी आणो, सेर बेटी खाणो। एकच घरे माय डोरला सेनच खराब करा तो बाजू भुकी मर जाएगी। हा, जरा ओन का केरो तरू काई तो चेंज कर। आपणो मित्र छ, घणो आछो मनक्या छ। आनो काई छे, वो रिस्क रे मार वात है। अजी तू काई केतीस दे। बाबा, तार 2025 खराब लागणार। कोनी बा, मग हा। असं खराब का बा? तो ना कोरच काई गोरच केरे लोक, अर्थ वेरी का? कोर? कोर, गोरमाटीच काई कोरच केरे। का? जना मग सेन के दिनो जी कोर कोर रहतो, सेन गोरमाटी वाते मग शिकाना। हॅलो, अबे महाराज, हॅलो, लागच काई? गोरमाटीरो भजन बोल रो छो तो कोर कोर कुई उरे मग? अरे वा। हा? ते सारू कच सामळन लो ध्यानेती, मार भियापणा तम सामळ रे छो। हाव नी। दादाओ, का वात चुकीर न जाय चाये, यूट्यूब चालरो छ। अरे वा। तमार मन पूछणू न चाये, भिया तू हनु बोलो तो काई वात छ? अरे वा। कुणसे किताबेम छ? हाव। का, ये आपण गोरमाटीर कोई लिपी छेनी, अन गोरमाटीर कोई इतिहास लखे कोनी। अरे वा। का आपण जो इतिहास वेते होटेल ढोकढोकरा वेते मार दादा जो मन क्यो, ऊज वात म तमार मुंडा बोल रो छूं। हाव नी। हाव कोनी काई? अरे वा। मंगली बाई केरी नायकेना। मन तो येर गाडी चालेनी। मार चालेनी। ये तो बगर ब्रेकेर गाडी छी। मार क्लच बी छेनी, ब्रेक बी छेनी। खाली एक्सिलेटर पर टांग देणो, गाडी भड़क जावे। न्यूट्रल करन तू गाडीन मा। किशन नाईक, खंडाळ तांडा, गुलबर्गा। खंडाळ तांडा। स्वर्गीय किशन नाईक, खंडाळ तांडा। 100 रुपया दिनो। खंडाळ काई तांडो केरोच दादा? 1000 घरेरो तांडो। घणो मोटो तांडो। गुलबर्गा म्हणजे एक नंबर तांडो। वो तांडेती हमार दादा श्री ओरवडी 100 रुपया भेट आवत जना कथा। अरे वा। रामजी नायक विचारो करना। महादेव महेश्वरी, महादेव राठोड, ओरवडीती 51 रुपये भेट आयो। धन्यवाद, धन्यवाद तमार भेनेन। अरे वा। तेन कच। काय बोला? जनापत। हा। शंकर राठोड, सेवादास नगर तांडा, ओरवडीती 101 रुपये भेट आयो। जना कच। मंगलाबाई तू घबरा मते। म जान तपेन बेसू छूं। हा। पण रामजी नाईक कुणसी देवेरो तप कीदो कोनी ना कुणसी भगवानेरो कीदो। जान वडे झाडेर बेसगो। कईयो वर्ष बीतन चले गे। जना भगवान शंकर सपनेम बोलो, ए वेंडो, केर नामेर तप कररो छी? अरे वा। ना भगवान, मन कोई मालम छेनी रे, तपेन बेटो छूं, काई वेगो बेट बेटा छेनी। हा, हा। तथास्तु तोर बेटा वेजाय, ई शंकर म छूं, मार रूपेरो तार बेटार बेटा रूपेर माई आये केन वचन दे देन दररोज। अरे वा। जना घरे आये साथी, एक बेटा कोनी वोन तीन बेटा हेच, भीमा, हेमा आणि खेमा केन। अरे वा। तीन बेटा जन्मेन आये, पहिला मोटो बेटा भीमा नाईक छ पण ओरो नाम भीमाच का पडो छ? शाबास। का? का? जारो ढोल धणी ले लेना। आंगा भीमा नायक नाम का पडच हमारा बे महाराज हनुज ये लढीन बोलते रे माझा, पण जमानो बदलगो मारी याडी हो। अरे वा। सिस्टम चेंज वेगो। चेंज वेगो भिया। हाव नी। काईच का वेगो? का वेगो? दवा आजकाल एक छोरीन का, अबे महाराज, हा। छोरी का छिचा पर घण फॅशनेम चले गे। अरे वा। आजेरी छोरी उनुन रीति रिवाज भुलागो मारी याडी। हाव नी। धावलो भुलागो। भुलागो। आजेर छोरीन दवाळी गीते भुलागी। भुलागी। अरे भिया, हाव। पहिला दवाळी आव तो छोरीओ गीत गाव। अरे वा। दामणेती छूटो मारो वीरारो बाळदा, डुंगरेन लाचोदा। आजेर छोरीन क्यो बेटा, आओ, हातेम दिवो लो, आओ, चल दवाळी गीत बोलो। अरे वा। छोरीओ हातेम दिवो लेल दे। अन दवाळी गीत बोलेन चालू कीदी। अरे वा। गीत गाओ बेटा, क्यो मा? हा, हा। गीत गाई। Happy birthday to you. देख दवाळी क्यो। अरे वा, भुलागो। भुलागो। हाव नी। आजेरी छोरी ढावलो करेरो भूलगी। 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 आजेरी छोरी बाई, मारी याडी हो। तमार साम काई को, हमार साम पार्टी करेरो सदर भूलगी। पार्टी करेरो म्हणजे तमार साम आज भी थेपड़ा खाते। हातेती बांधी, हमार सा बाई गोळे हातेती थेपटी का याडी लट लट पै पेले मेली। सासी रिअल बात छ। अवडी अवडी पै पेच। आदित्य शंकर राठोड, चालू भजनेर माई 51, धन्यवाद। लट लट पै पे लेरीच। हा। माटी सताय तो वोच पै पेती खापका नाकरीच ना जी बाटी चालू करणार। अरे वा। देखो जमानो। घणा बदल। आजेरी छोरी बाटी करेरो भूलगी। आजेरी छोरी बाटी करेरो भूलगी। आजेरी छोरी ढावलो बोलेरो भूलगी। आजेरी छोरी ढावलो बोलेरो भूलगी। आओ, मारी याडी हो। आदित्य आडे। सौराज आडे। हा, वो भाविके वडीती 200 रुपया कणी केवा। ओन धन्यवाद, धन्यवाद। जेरे सारू मारी भेने। अरे वा। रीति रिवाज मत भूलो। भूलो मत। का? पहिला मारी याडी। आन सरक जाणो। पडा नी याडी। तेच चाललं मत। पडा नी, पडा नी। अरे पडो तो ये छोरा काई वेनी। मन काई वेनी। अन मरे नी मी। मरू नी दे मग। सारी टेन्शन बोलाय बरो, तू काय टेन्शन लेरी येडू ये? लमत, लमत। कोनी, लार हिसाबेती झोक बराबर संभाळ मेलो। हा, तसे आगे सरक जो बापू। काय नी करो तो डोकरी मुंडे वेली खपको पड जायचं। अरे केवढी जाण काय आहे? कागला बेसेरन फट्या तुटेर जो वात वे जाय। मरेच नी तू तो, मग तो गॅरंटी छ। हा, हा। मन वाटते तो। अरे वा। मारी याडी, हा। पहिला धणीन हकार। अरे वा। एक बेटी जो कोणी बाई बी। हा। धणीन हकार तकू। अरे वा। ए सोमरो बाप। हा वा। बाटी खाला धणीन बेटार नामेती हकार। अरे वा। ए रूपारो बाप। ए। बाटी खाला। देखो। मन याद यावा आक्रमेलो याडी। अरे वा। मारता रे आई। हा। म्हणजे काय ते हकार। हा। ए बुलबुल बाटी खाला की तारी याडी। एक बाटी खाओ, सात आठ बाटी खाओ याडी। हा। खुश रो लाला चटक निकळ गो। अरे वा, काय मिठो हकारी। काय मिठो हकारी, लारे लार। ए सोनू की तारी याडी। वा, वा, वा। तान रे भामा। ए, बाटी गिटी खान लालो चटक गोन वाया जुनो यो याडी। 15 वरस, एक, दी, तीन, चार वरस वेगे। अब हकारी तो, ए, हरेगार जाबडे रो, बाटी खाला केरी लारे लार। वीरा संग्राम राठोड, वरवडीती 51 रुपया भेट आहे। एम केरो छु याडी। देख नी। हाव ने। अरे, 6-6 महिना घुंगटो काढी के बाई बोले सारू। अरे 6-6 महिना। हा, मोटो। कतरा महिना? 6-6 महिना। अबेरी। आवे। फोन नंबर लियल दी। जागा पर। खाल दो मामा। आराम ची। तार मुंडो न दीटी तो बाटी जाई। सारी रिअल बात छे, साची बात। खर बात। मग तो किती का मार बाई म्हणजे आपण एक एक सांभळू छु मग। ये थोडा काल फोन कर पहिली। मन फोन करते रच, काढते रच ना, काई छे नी बा। भगवान सेवालाल ठीक रखाड़ करो सब हमारा काई छे नी। अरे यार, वाया भी है गाँव में लगा। 40 वर्ष के। फोने पर वाया वेगो चेडी मारो। इंस्टाग्राम पर सगाई मिली थी पहला। व्हाट्सएप पर देख मेले थे हम। हाँ। इंस्टाग्राम पर सगाई, फोने पर वाया खत्म। वो ओर घरेन, मार घरेन, दी छिचा पर। जे सारू कच, का आज एरी छोरी समाजेरो छ। अरे वा। समाजेर भजन बोल रे छा। पण छोरीयो बिगड़े वाळती कोनी। हाँ। हा, पेला काई मस्त मातो जोड़ा। हा, घुघरी कोट टोपली घाल ले। हा, भुला गो, छोरी भी भुला गी सेवा ते, काई कर बापड़ी हो। का? वो घाघरो कचड़ी घाल लेता नी, वो भी ठीक स्वभाव में रहा। तो छोरी वो भी नुंगरो साथे माई रहा। हाँ, अब काय वो? अब छोरा की याडी वो साड़ो पेर लीधी, वही जींस पैंट पेर लीधी वो। हाँ। जेती भूल गई के? भूल गई, कपड़ा। अरे सारू कच। वारे वा। आओ। आओ। बोडी सासूती कराच वाद। वारे वा। कतरे गोरा रीति रिवाज। बोडी सासूती कराच वाद। बोडी सासूती कराच वाद। आहो, बोडी सासूती करच वाद, कत रेगो रे रीति रिवाज। भुलागो। कत रेगो। वारे वा। मारी याडियो। आओ। तम देखो सासूती आची नांद दो। आओ ने। मार बोडी सासू घणा आच वेती। हाव। केन एकाद थडो भांदिये। वारे वा। एकाद पिला काटिये। हाव ने, छेरो छारो, बकरा लाडदार फडफड करा मरे आळो रेणो बेटा। हा, आचो बकरा काटे ते। का? दररोज छेनी बोडीन घालून कुटेरो। वो छोड़ दे इधर बात है। ये खुद बेंडे मिले छे बसने वाला। हा, कोणच बोडी अब सासूती ठीक नांदरी याडी। ए, हाव। शिका नाकीस लोक। काय रे? पागल। मग खतरा ही कतो सीधा योग तम। हम सीखेन छेनी, हम सिकारे जोगणी भी हमने व्यर्थच। दे सर, मग का केरो? का केरो? अरे, आची रेणो। आची रेणो, दाडी घरे झगडो। अरे, घर, हा। घर केती फुटच? वारे वा। घर फुटेरो। वारे वा। सासूती। हाव नी। बोडीती फुटेनी। फुटेनी। सासूती का? का? कपाटेर चावी ओर कन। हाव नी। तिजोरीर चावी ओर कन। हाव नी। सक्कर ओर माई। वारे वा। चा पत्ती ओर माई। सर्विस अलमारीर माई। हा, तो बस घर फुटेरो केती? वारे वा। सारू सारी चावी घालन डोकरी घरे लटकाले हिंडू करत। हा वा। एखादा बोडी मांगी तो ल बेटा, ई तारो घर नी तारो दार केन देना की तो घर कसे फुटत? वारे वा। फुटेनी। छोरा लेन डगरी तो काही करा, घर तो फुटतो सारी। जे सारू एक छोरा दिनी तो चावी मार काढ काढू गेलो काढ। हे सारू भजन काही क्यो मारो? वारे वा। बोडी सासूती कराचा वाद। ससरो केरो बोडी मान वाता। काही काही रे आधी राता, बोडी सासूती कराचा वाद। आणि काही वात सरको मारी येडियो। वारे वा। जर सासोर घरेन जर जमाई आयो, आहा। सासू अतरी जाड वे जाव। बिल्डर वे जाव, बिल्डर। सासूर घरेन जर जमाई आयो तो अतरी जाड, या मारो जमाई, या मारो जमाई। घोणी धाटी हिंड तांडे। हा। मारो जमाई आय। अरे वा। म जामेलो मार सासूर घरेन पाम। अरे वा। सासूर घरेन जामेलो, मार सासू जामेली लकडी। हा। लकडी जामेली, तसे तसे पाणी पडरो, गॅस कोनी वेतो, मोदी अब दिनो। अब दिनो। जना अतरा माई मार सासू लकडी विण लीधी। विण लेन जमाई आयोच। देख लीधी, या मारो जमाई आय, या मारो भड़कन आई, वो काची बाकी बेशर्मी लकडी तोड़लाई। तोड़ाई लोग तोड़ाई, मग घरे बेटोन मार लारी 700-800 आमेले। अरे वा। आमेले, या मार जमाई आय, काय होळगी करू, काय चपाती करू, काय पोळी करू, तो धाटी धाटी। अब्बा, लेट वेगी, अब काय करू के पाव किलो रवा अन पाव किलो शक्कर लियाई। रवा रांधू के। पार चुलेम लकडी घाल नाकी, चुलेम लकडी घाले रो, मग बेटो ये सताडो देखीन जामेले। अतरार माई घोटेर चालू कीधी। मार सासूर मार तो तसे डुकरो सड़क में। अरे वा। नु घोटती जावन धुरे, धुरे ताकत ज्यादा। घोटती जावन सर्र खेचती जाव। अन मग एकच रो याडी काय अप्प पडत को काही पच पडत। वो बंबई माई काही साप मुंडी काढ तू काढ आणि सर्र खेच या भगवान। मग ते साप माई दरगो खेळ। अरे वा। अब खरंच, अतरार माई धुरेर ताकत ज्यादा, मार सासूर ताकत कमी। अरे वा। घोटे घोटे में गपको पड़गोन घर घर घोट। या भगवान के, अतरार माई, बेटा, हाव। ये से तांडो देखेन जामेल। हाव ने। ये आए साथी घाल नाकी खा रही है। अरे वा। मन की, हा। बेटा, हाव। खोरे की या बाई क्यो। हा, मामी। आजे दाडो भूको छु। अरे वा। खावनी मामी क्यो। काय वेगो बेटा? रीस करो छी काय? कोनी मामी, शुक्रवार जास खाऊ। हा रे, खाऊ। बेटा, हाव। काय मार छोरीम कम छ? अरे वा। काय हुंडाम कम छ? हाव ने। काय गाडी कमी की का रीस करो बेटा? ए। खो के। खावनी के। मामी, मामी। काय बेटा? हाव। रवान शक्कर कम पड़गो काय? हाय। घी कम वेगो काय? काय छे? का बेटा? अरे वा। मामी। हाव। तार केरी माई कम छेनी, आहा। पण तार रवाम रीट पड़गो छ। जे सारू हमारा बे महाराज खरा आता खिलाडी छ। हाव ने। आज सारी रात असं ज्ञानेरो भजन दच। अरे वा। तेरे सारू। काय बोला? आपणोन बी। आहा। आचो वागणू चावच जना कच। ए। अमर वो जीवा मरेरो रा, काही तोई आचो करेरो रा। मरेरो जीवा मरेरो। ए मरेरो जीवा मरेरो। मरे नाय रे, ई जीवडा मरेवाळो छ, काहीतरी आचो करन जामा। हाव ने। अरे भिया, ई हात कसेन दिनो? अरे वा। दान करे सारू। हाव ने। हात कसेन दिनो? दान करे सारू। मुंडो कसेन दिनो? अरे वा, आछो बोले सारू। मीठो बोले सारू। हाव ने। अरे भिया, हाव। ई पेट कसेन दिनो? पोसे सारू। अरे वा। खुदे सारू पोसेती या तो समाजे सारू पोसणो जरूरी छ। खर वात। का? हाव। ई जीवना। हा। बारोबार मळेनी रे। सारी तांडेन ईज पोसरो छ मार। पेट कसे सारू? पोसे सारू। पोस महाराज। तू काय मारसाम काय अबे बरं? अरे काई नाही। अबे महाराज कुण को, तू कुण को, मन ओळखाणी छे। म आपण सेवानगर तांडेर वस्तीरो छू म। येतेरो? अतेरो। अरे होटो ओडी काय? ओडी लदणी नगरो जेती ओडीच वसगो छू म। नाही तो तू अतेरोच काय? पहिला आता येतो म। हा वा। हा वा। मग काय मालूम तू हमार समोर ठीक आहे ना? हा वा, हा वा। जना कथा। काय का? काय राजीवरा कामेरो। रामा रामा रामा। करम असो करो। अरे वा। की दुनिया याद रकाडिये। हाव ने। करम आचो करणो लागे। दुनिया याद रकाडच। तारो मारो र काई कामेरो। वारे, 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 वारे। आंग हिमा नायक कसे नाम पडच केन, म काई अबे महाराजन क्वेश्चन कोनी घालरो, हिमा नायक ओर नाम का पडनो? अरे वा। गडमंगळूर ओर तांडो छ, गडमंगळूरेती चित्तूर दुर्गेन पूजावच। अन पहिला ढाडी ढाल्या सगाई कर देते, वो कुण कुण काई कर देते, कसो कोनी? आगेर लिस्टेम बोलन वता माझा, अबे महाराज घणो आचो मनक्या वोई, आचो बोलन वताय के तमारी आशा कराचा। आणि समाजेती काई काई भूल वेगी हो। अरे वा। तो तमारी क्षमा भी मांगाचा। हम कोई एवढा कलाकार का बा, तमारे बेटर नाही, घण दुरेती आयचा। देखो, हा, जर मारेर री, हा, हा। अगर मारेर री तमु तो आंगन लार सरण्या भांगन मारो। अरे वा। का? हा। सरण्या फाटे लगा मारो। अरे वा। पण टूटो फाटे लगा मत मारो। हाव ने। घणमेती आमेलेचा। हा, हा। आणि मारेर री तो येन मारो। हा, मग कुठं खायन ते यार। तेरो वजन मत समाळ मेलो तू, एक बात। का गे तो आधी समाळ। समाळ। मत समाळ सकोनी। हा, वाया आहे मेलो दी छोरी दी छोरार बाप तर काय एक जीव जोर छेनी कुठा खालो तर नुके जा। आधी मार वे कोणती जेती तगडा सजू हे बरोबर होतो ना। ठीक तो ठोको। ये सरण्या लगडन ठोको, मन बगर सरण्या ठोको। ए, हाव। आणि एक वात। काय वात? तू मातेम घाल। काय घालू? काय बी रकाने। काय रकाने? कुटा आणि कुटेन। हा। आणि सेती आंग जायन कतो पवारेर लो। हा बा। हा। पवारेर। आणि कुटा खाणो। हा बा। आणि सेरमाई हरेगार एवढं तो राठोडेर लो। देखो वा। ए राठोड छ मग पवार। वा रे वा। आणि पवारेर कती बी जाओ। हा बा। शानच मोठ। घण मोठ शान। घणे अच्छे लोक याडी पवार। घण पवित्र लोक। कुटाच खाली रे। हमार छोरी दे मेले चाहिए नहीं। हा। दाडी पराती एक मार खावच न दोपेर खाणो खाय टाइम पहिला प्रसाद काय कोनी कची। कुटा खाय शिवाय निर्वाही छेनी। या बरं। याडी सासी मानी मार तांडरी हणू चमका मेलो चुनी मग। डेरी घर करा भणो मारवा ना। हा, हा। मुल्ला बेटर तू। हमार छोरी मुल्ला मत बेटे री बापरे काय करो। ये और कपड़ा ये धोना केरो। अरे भाई ठाम ठिकरी घसना केरो। जागा जमी ये छाना केरो। अरे धन्यवाद कर भगवान पवारे काई जमाई हमारो। हा, आणि कुटा खातो रोज सांजे टाइम। अरे दाडो मुल्ला बेसो छोरी। गाप बेसन वर यार रे ना, हे वॉकिंग येतो तिथं घाल घालून कुठली ते। तांडरीती मार। फोन आवगी। हमार छोरीर फोन आवगी। गाडी माई काई एवढी सरकू, काई नऊ सरकू, काई लार जाऊ। मा, अगर हम ना रहा, बागल काढून एकदा पडून मर जाते। अत्रा चमका चाडी। ए, तू केरी चाय के केरी स, मार तांडरी घणाच मनक्याचा YouTube पे सांभळा सवार। राठोडेर कने आजच राचा। राठोडेर घण पवित्र लोक। भजन बोलेवाळ। हा। नीलाबाई पवार। हाव ने। भारतीबाई पवार। हाव ने। म पवार। अरे वा। गोविंद पवार। हाव ने। कतरा बोल रे। हाव। पवारेवाळाचा तमार छ कोण? ये बाया चाडी हमार। ये जत्रा पवारेवाळ भजन करी के बाया हमार। सेवालाल नंगारा घोरा को। सेवालाल कोण? राठोड रामावत कुळेरो। हा। होते बाबा, न करणो ज्यादा वाते तम। तमार व्हॅल्यू छे कम तो तमारो। अरे लारे टप्पेम करू छो अबे महाराजेन शांत मा। जेरे सारू कच। अरे वा। सेवा भायारो, आई वाळेरो, सेवा लालेरो, वाजगो नगारा, हे जाग जाओ गोर बंजारा, सेवा लालेरो, वाजगो नगारा, हे जाग जाओ गोर बंजारा। आई वाळेरो, सेवा भायारो, आई वाळेरो, वाजगो नगारा, जाग जाओ। वा, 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 वा। का करन कतो भजन हमार कर्नाटकेर थोडा अलग रच। हमार यूट्यूब चॅनल वाळो हमार भियाजी। अन हम दी छा, तमार महाराष्ट्रेम एक एकच उठन बोलच। हम दी का छा? का? खेतेर माय गळे हात जोडना के तो दी बळद चावच। एक बळद दी वे जाय के खेत। हम कन्या भी दी बळद वेन हरगा छा। ये एक एक बळद आव तो कते पर भांद नाकच जाते। झाडे दी भांद नाकच चालू करो, चारो लान फेक दो मुना। ए, हाव। दी बळद वेत राजन तू। ये my market मा एक बळद गाडी की बघा तू। ए, वो एक बळद गाडी खाली लादे सारू। हा। पोड्यार, आडतेर माई काम करे सारू, हा। चारेर गुणी पाडे सारू। हा। येच नाही नका पाडेवा। हा। मेल नका। कधी घेऊ? एक घरामध्ये तीन वाजले। अरे सर, धन्यवाद सर। बोल सेवालाल महाराज की। अबेर बार अबे महाराज घणो रिशेती आवा महाराज की। आये तो आयो, केन काई कचको महाराज की। तम घरे वार चा लियाओ महाराज की। हा, हमार भजन।